तेरी सासू तंग तो ना करे है? ना बाबू, मैं जमा ठीक सूं, इसी कोई बात कोन्या। मैं बताऊंगी। माँ, माँ, हाय माँ, मर गई। माँ, माँ। सुणै सै के? रै कित बड़ रही सै? आ गया के? हाँ, आ गया। लो, मैं पाणी ले आऊँ सूं। अरे, दो घड़ी इस कोमल काया नै रेस्ट दे दिया कर। रेस्ट सै, आप फसल की बताओ, ठीक ठाक बिक गई? हाँ, बढ़िया रेट मिल गए। अर और आधी 5-7 मण फालतू हुई अपणे। चलो, या बात तो बहुत बढ़िया हुई, सुण ली राम नै अपणी भी। देख, तेरे खातर के ल्याया हूँ। के ल्याए हो? तेरे खातर साड़ी ल्याया हूँ, जो तन्नै फोन में दिखाई थी, तेरे मनपसंद है। बहुत सुथरी साड़ी है, तो कती सेम है। खुश है ना तू? हो। अरे ठाइंगरे, बन्नो बन्नो नै पूजे जागा के माँ नै भी याद रखेगा? किसी बात करे माँ, तेरे खातर भी ल्याया हूँ मैं। यो देख सूट। देखूं सूं किसा ल्याया सै। अरे, इस बहू खातर तो इसी चमकणी साड़ी अर मेरी खातर पुराणे जमाने का सूट। माँ, तू बूढ़ी हो ली, अर इब के तेरी उम्र सै चमक चांदणी सूट पहरण की? तेरे उम्र के हिसाब तै मैं ठीक ल्याया सूं। हाँ, बन्नो की मेर लेवेगा तू तो। माँ, थारी इस मार काट में मेरी क्यों बलि देओ थाम? आए, इब बोल, घणी राजी हो रही के इतनी महंगी साड़ी लेके? हैं, मेरा छोरा बहका राख्या तन्नै, जो हरदम तेरे कहे में चालै। के मंत्र मार राखे तन्नै? माँ जी, किसी बात करो हो, मन्नै किमे ना कर राख्या, अर मैं किसे मंत्र मारूं थी? मन्नै बेरा सै जिसी शरीफ सै तू, या साड़ी उरै दे, मैं अपणी बेटी तै देऊंगी। कोई बात ना माँ जी, ले लो। सोनिया भी तो अपणी ही है, कोई पराई थोड़ी है। कदे बाहरणा आई नै 10 रुपये दिए सैं, आई बड्डी नणद आली। बेरा ना माँ किस ढाल की बात करे। माँ कड़ै गई? माँ तो बैठक कानी गई है। और साड़ी कित गई इतनी देर में? साड़ी तो मैं भीतर धर आई संदूक में। बहुत तावळ करी। लो बताओ, थारी ल्याएड़ी चीज नै संभाल के भी ना धरूं? चल ठीक सै, तो ल्या दे किमे चा पाणी। ठीक सै, रोटी ले आऊं? जो ल्यावै वो ल्या। ठीक सै। चौधरी, राम राम। राम राम चौधरी साहब, राम राम। क्यूकर आणा हो गया? पड़ोस के गाम में आ रहा था, सोच्या प्रिया तै मिलता जाऊं। बढ़िया करया, आजा, बैठ तो जा, खड़े गाम तै आ रह्या है। प्रिया कित जा रही है, दिखती कोन्या? घेर कानी जा रही सै, भैंसां का न्यार न्यूर की करण। बैठ जा, आ जाएगी 5-7 मिनट में। थोड़ी सी तावळ सै, आज उल्टा जाणा था। फेर तो तेरे ताहीं चा पाणी की पूछण में भी टोटा है, इतनी तावळ कर रह्या है, तो चा पाणी के पीवेगा तू? मन्नै मेरी बेटी तै मिलणा था, चा पाणी तो मैं घरां जाके भी पी लूंगा। तो नू कर, तावळ तो कर ना, आड़ै बैठ जा, मैं बुला के ल्याऊं सूं प्रिया नै। हाँ, काम लाग तो रही सै, किसे के लबत्ते तो ना कर दी। प्रिया, ए प्रिया। हाँ माँ जी। कितना काम रह गया तेरा? बस या दंताली फेरनी सै अर डांगरां नै न्यार गेरनी। वो तेरा बाबू आ रह्या सै, तेरे तै मिलण की कहवै था। अच्छा माँ, बाबू आ रह्या है? चाल तो माँ, फेर घर नै चाल। देख के तावळी तैयार होई सै, पहले यो सारा काम निपटा ले, फेर आइए घरां, समझ गई? ठीक सै माँ। अरे और सुण, कदे अपणे बाबू के कान भर दे अक मेरी सासू नू और मेरी सासू नू, फेर हिसाब लगा लिए, तन्नै आड़ै ही रहणा सै। ना माँ, मैं कुछ ना कहूँ अपणे बाबू आगे। हाँ, पाणी तो पुल तळै का आवैगा, समझ गई? ठीक सै माँ। जाऊँ सूं मैं, इतना उसनै बातां में लगाऊँ सूं। अर तावळी आ जाइए, कदे आड़े खड़ी रह। किसी सासू सै, मन्नै मेरे बाबू तै भी ना मिलण देती। जल्दी जल्दी काम कर ले प्रिया। राम राम बाबू। राम राम बेटा। और ठीक सै जनक बेटा? मैं तो ठीक सूं बाबू, थम बताओ, और घर में सब राजी हैं? सब राजी सै। अकेला क्यूकर बैठ्या हो? मेरी माँ अर प्रिया कोन्या के उरै? प्रिया घेर मानी जा रही सै, चौधरण बुलावण गई सै। ठीक सै बाबू। तो जनक, कद आया तू? मैं तो माँ इब्बे आया हूँ, 5 मिनट होई है। प्रिया ना आई के इब्बी? अरे मैं तो कहूँ थी चाल, मानी ए तो कोनी, किसे की सुणै ए कोनी, वा न्यू बोली थोड़ा काम रह रहा, करके आऊंगी। वा भी अच्छी ही पागल है, काम तो रोज होवै है अर काम तो होता रहेगा। बाबू के रोज रोज आवै सै, उन्हें बेरा कोनी बाबू बाट देखण लाग रहा है। काम की तो लागू सै, काम बहुत करै है मेरी लाडो। हाँ, या बात तो सै। देख, के तारीफां के पुल बांधण लाग रे अपनी बेटी के। जणू तो सारा देश का काम या ही करै है, और तो कोई काम ए ना करदा। इसे की बेटी घणा काम करै सै बस। ल्यो, आगी प्रिया भी। बाबू राम राम। राम राम बेटा। ठीक सो बाबू? मैं तो ठीक सूं, तेरी बता, ठीक सै? ठीक सूं बाबू। तेरी सासू तंग तो ना करै है? ना बाबू, मैं जमा ठीक सूं, इसी कोई बात कोन्या। तंग राखण नै मैं तो किते चीचड़ी भरूं ना इसकै, ना इसनै काम की कहूँ, या आपे करै अपनी मर्जी तै जो भी करै सै। हाय बेटी, आण में इब्बी देर कर दी, काम नै छोड़ आती। यो काम तो आज भी तन्नै ही करणा था, काल भी तन्नै ही करणा था। मन्नै थोड़ी सी जल्दी थी, वापिस जाणा था। रहण दे चौधरी साहब, इब जमा सीबीआई आली जांच काढ़ के छोड़ोगे के? चाह बणा ल्या जा, अर किमे खाण का भी ले आइए तेरे बाबू खातर। हाँ सुणे, वे नमकीन बिस्कुट ले आइए, रसोई में धरे हैं, कल लेके आया था। ना बेटी, मन्नै तो चाह चा ल्या दिए, नमकीन बिस्कुट मेरे तै कोनी खाए जां। मेरी खातर जरूर ल्या दिए बेबे, मेरे पै सूखी चाह ना पी जावै। ले बेटी, ये ले जा। और बाबू, फसलवाड़ी किसी की बिकी बिकै? और नै देखी, ठीक ए होगी। चलो बढ़िया सै। अच्छा, दूध आली भैंस ले रहे सो, अक पड़ोसियां का हांडो लोटा ठाए? ना चौधरण, दे सै एक डांग धार, बाळक भी पी लें, अर काम चाल जा है घर का। ले बाबू। ले ये भुजिया बिस्कुट मन्नै दे दे, तेरे बाबू तो खावै कोनी नी। ठीक सै बाबू, मन्नै बैंक मानी जाणा है, वो खात का बेरा काढ़णा आ रहा है कि ना? ठीक सै बेटा, काम तो करणा ए सै, मिल लिए वो ए बहुत सै। ठीक सै, कर ल्यो थम बात इतने। ठीक सै, मैं भी जाके आऊँ, एक जरूरी काम सै कमला तै। तू कड़े जावै चौधरणे? मन्नै बहुत जरूरी काम सै, थम बतलाओ इतने। और बाबू, घरां माँ, भाई, भाभी सब ठीक सै? वो तो सब ठीक सै, पर मन्नै किमे तू ठीक कोनी लागती। तू तो हंसती खेलती रह्या करती, आज किमे उदास सी दिखै है। ना बाबू, इसी कोई बात कोन्या। आज मेरे थोड़ा सिर में दर्द हो रहा है। बेटी, कोई दुख तकलीफ हो ना ससुराड़ में, तो मेरे ताईं बता दिए तू। ना बाबू, इसी बात ना सै, ना मन्नै कोई बात का दुख अर ना ही किसी चीज की कमी। शुक्र सै इसनै कुछ बताया नहीं, नहीं तो यो बूढ़ा बखेड़ा खड़्या कर देंदा। न्यू करूँ, चालूँ सूं, नहीं तो बात बात में अपनी बेटी तै सब कुछ पूछ लिए। राजी रहिए बेटा। ठीक सै बाबू। आगी माँ? आगी, वा कमला पाई ए ना, के बेरा कित नै जा री ताला मार के नै। तो ठीक सै चौधरण, मैं भी चालूँ सूं। हाँ ठीक सै, लेट हो सो, वो भी बिराणा साधन मारे हो। हाँ, बाट देखते होंगे। हाँ। अच्छा चौधरण, राम राम। राम राम जी, राम राम। अच्छा बेटी, मैं भी चालूँ इबे। किमे काम कर ले इबे, अक उन्हें घर ताईं छोड़ के आओगी? बाबू आ गया कि जिलाधीश आ गया, बेरा कोनी। माँ, राम राम। ए, राम राम योगी, आ गया बेटा? हाँ, ठीक सो? हाँ, ठीक सूं। किसी चल रही तेरी पढ़ाई? बढ़िया चल रही माँ, थम बताओ। बस ठीक सां भाई। मेरे लिए भाभी गैल घणा तो नहीं लड़े है? रे बेहूदे, 5 मिनट आए नै कोनी होई, भाभी की साइड लेणी शुरू कर दी। माँ, मन्ने बेरा है, जिसा तेरा स्वभाव सै, जिसा भाभी का सै। भाभी तो गऊ सै कती। हाँ, मैं खागड़ सूं, मैं सींग मारूं तेरी भाभी के। माँ, फेर भी तेरा छोहेला स्वभाव सै। छोड़ इन बातां नै, नू बता, भाई अर भाभी कित जा रहे हैं? भाई तो तेरा गया खेत में, अर वा महारानी भीतर होगी, जा मिल ले। ठीक सै, मैं भाभी धोरै जाऊँ फिर। हाँ, जावेगा भाई, तू के डटे है। भाभी, राम राम। राम राम देवर, ठीक सै? हाँ, ठीक सूं। तू बता, किमे माड़ी हो रही है? घर में दो भैंसां, धी ना रह्या, किमे खा पी लिया कर दूध दही। देवर, खाऊं तो भतेरा सूं, बस खाया पिया लाग्गै ए कम सै। तू बता, तेरा जी तो लाग रहा है ना बाहर? हाँ भाभी, बढ़िया जी लाग रहा था। देवर, मन लगा के पढ़ाई करया कर, तेरा भाई दिन रात मेहनत करण लाग रहा है तन्ने कामयाब करण खातर। भाभी, मैं सब जाणू हूँ और सब समझू हूँ, बस 2 साल की और बात सै, फिर मेरे भाई नै कती दुखी ना होण द्यूँ। ले चल ठीक सै देवर, मैं चाह बना ल्याऊँ तेरे खातर। ना, चाह तो रहण दे, मन्ने चाह छोड़ राखी है, गर्मी बहुत हो रही है। एक काम कर, नींबू पाणी बना ले। ले, यो काम तो तन्ने बढ़िया करया, चाह छोड़ दी। ठीक सै, मैं नींबू पाणी बना ल्याऊँ सूं। ठीक सै। प्रिया, ए, ए प्रिया। हाँ माँ। ले, मेरे लत्त्यां का प्रेस कर दे, मन्ने गाम जाणा है। ठीक सै माँ, मन्ने रसोई में दाल धर राखी है कुकर में, दाल बणेगी इतने थारे लत्ते प्रेस कर द्यूंगी। चाहे इब करिए, चाहे कदे करिए, मन्ने नहीं बेरा, मन्ने मेरे लत्ते प्रेस करे होड़े चाहिए। ठीक सै माँ। हरदम कर दिए। न्यू करूँ हूँ, पहले इनके लत्त्यां का प्रेस कर दूँ हूँ ना, ये तो मन्ने गाल दे दे के ही मार देंगे। प्रिया, ए प्रिया। हाँ माँ। तावली आ उरे। हो गया? हाँ माँ जी, के कहो था? एक गिलास ठंडा पाणी का ल्या दे तावली सी। अच्छा, ल्याऊँ सूं। ओ तेरी, दाल तो गैस पे धर के भूल गई, कई सीटी लाग ली होंगी, कदे दाल जल गई हो। शुक्र सै दाल ना जली, ना तो या डायन मेरी चिता ए जला देती। ए, पाणी का गिलास ल्याण गई सै कुआ खोदण, एक काम भी ढंग तै ना कर सकदी। ध्यान करा कड़ा रवे है। ले माँ जी पाणी। ओ तेरी, प्रेस। हे भगवान, यो तो मेरी सासू का कुर्ता जल गया। भगवान बचा ले आज मन्ने। के जला है? क्यां की बांस आवै भाई? भगवान। हाँ महारानी, जला दिया ना मेरा सूट। ध्यान कड़े सै तेरा, एक भी काम ढंग तै ना करे। रुक, तू न्यू ना माने। बेहूदी, ये नया सूट जला दिया। तन्ने बेरा मेरा कितना दुख सै। रुक, तन्ने मैं बताऊंगी, इब दिखाऊंगी तन्ने दर्द के हो सै। माँ। मैं बताऊंगी। माँ, माँ, हाय माँ, मर गई। इब आया ना मजा, पाट्या ना बेरा दर्द का। आई होगी माँ याद है, पड़ी रह बे। सूट तो मेरा नया जला दिया तन्ने। बेदर्द लुगाई, जरा भी दया धर्म कोनी इसके। सुना है के? हाँ। वो, यो हाथ के के कर लिया? हैं? यो तो अरे कुछ ना, कुकर की डंडी लागी, ताती थी, तावले में काढण लागी, जा जल गया हाथ। हाँ, वो सिट्टी घणी आ गई थी, फिर तावल तावल में ध्यान ना रहा, जाते गरम कुकर लाग गया। फिर थोड़ा ध्यान तै काम कर लिया करे, अर आराम तै कर ले, थोड़ा टाइम और लाग जाएगा फालतू। कोई ना, हो जाएगा ठीक। अर काम करदे ने इतनी चोट तो लाग ए जाया करे। डॉक्टर के ले चालूं, दवाई दुवाई दुआ ले आऊंगा। अरे हो जाएगा ठीक, सांझ ने और हल्दी लगा लेगी। चल ठीक सै तो। सुणे, जे किसे न्यू बताई ना कि या गरम प्रेस मन्नै लाई तेरे, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। चुप रहिए, ना तेरा जीना दूभर कर दूंगा। ना माँ जी, किसे आगे ना बताऊं। चल, लिख लिया करे। ओ तेरी का, भाभी पे इतना बड़ा जुल्म। माँ ने ताती प्रेस लगा दी भाभी के, अर भाभी ने डर की मारी किसे का आगे मुंह भी ना खोल्या अर ना दवाई ली। भाभी, इतना जुल्म भी कोई सहन करया करे। या बात तो मन्नै भाई ताई बताणी पड़ेगी टाइम लागते, अर भाभी का ख्याल मन्नै ही राखणा पड़ेगा इब। भाभी, यो हाथ क्यों जला लिया? बस कुछ ना देवर, वो गरम कुकर लाग गया। ठीक सै, मैं दवाई ले आऊं तेरे खातर, ना यो घाव बन जाएगा और लापरवाही में चोट बड़ी बन जाएगी या। ना ना, इसा ना जळ्या, थोड़ा सा जळ्या है, हो जाएगा ठीक। अरे भाभी, मन्नै बेरा है, रहण दे तू, घर का खूब काम करे है। मैं जा हूँ और तेरे खातर दवाई ले आऊँ इब्बे। किसे ने तो मेरी सोच है। यो कित भाज्या जा सै इतनी तावळ में, कित बिजली पड़गी? इसका भी बेरा ना, के करे सै के ना। जब तै आया है, भाभी का पल्लू में बंध रहा है, आगे पाछा हांडै है उसके। अरे योगी। हाँ। अरे क्यूकर चक्कर काटता हांडै है? अरे यो हाथ में के ले रहा है? दवाई ले आए हम भाभी खातर। थमने तो उसकी कोई चिंता सै ना, बस थारा काम कर दो, फिर थारे लेके जियो चाहे मरो। न्यू कुकर बोला है? अर घणा ठेकेदार ना पाके, छोटा सै, छोटा बन के रह। छोटा सूं, बेरहम कोनी, अक किसे का दुख दर्द का एहसास ही ना हो। इस छोरे के तो त्योरे बदल रहे सैं आज। भाभी, भाभी। हाँ देवर। ले, दवाई ले आया हूँ। ठीक सै। हाँ, टाइम पे लगा लिए भाभी। ठीक। भाई कित जा रहा है? तेरा भाई तो घेर कान जा रहा है। ठीक सै, फिर मैं घेर कान ही जाऊँ। ठीक सै। भाई, तू सारे दिन काम में बावळा होया रहे, पर तने एक बात का बेरा है, घर में के चाल रहा है? क्यों, के चाल रहा सै? भाई, माँ का जुल्म बढ़ता जा रहा है भाभी पै। अरे, के बात होगी? घर में चाल लिया करे सासू बहुआं की थोड़ी बहुत, अर किसके घर में ना चाले, सबके घरां में होवे है। अर वो भी तने बेरा है, माँ का स्वभाव थोड़ा छोला सै। अर जब भाभी का भी स्वभाव छोला होता तो माँ ने कूण में नहीं ला देती? तने बेरा है, ये बात छोटी ना रह रही। जो भाभी का हाथ जळ्या था ना, वो नू ही ना जळ्या, माँ ने गरम प्रेस लगा दी थी। के? माँ ने? हाँ, माँ ने। माँ का दिमाग चाल लिया सै, अर इब भी टेम सै, माँ समझाणी पड़ेगी। चाल तो, इब्बे ले। चाल। माँ, हे माँ, एक बात बता, तने प्रिया कै गरम प्रेस लगाई थी के? अरे तू किसी बावळी बात करे सै, पागल तो नहीं हो गया है? पागल तो माँ तू हो रही सै, जो इस घर ने उजाड़न पर चाल रही सै। वा गऊ जिसी बहू आ रही है ना, जै तै मस्ताई हो रही है तू। उस बेहूदी के बहकावे बोलो सो थम दोनों। माँ, बस लेण दे इस ढूंढ ने, क्यों इसके जी ने क्लेश राख्या करे? मन्ने कुछ ना करया, अर मैं जाणू सूं थम किसकी बहकाई मारे हो। माँ, रहने दे तू, हम सब जाणां तन्नै के करे अर के ना। इब कोई सा छोरा घरां कोनी, इब देखूंगी उसनै। मन्नै न्यू कही थी, प्रेस आली बात किसे तै ना बताइए, पर मानी नी, दोनों कान भरे हैं अर आज एकली फंस रही है। इब बताऊंगी उसनै मैं। हाँ, ए। हाँ, माँ। माँ, माँ। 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 कितना खून निकल गया। माँ। माँ, खोल एक बार। माँ, माँ, एक बार आँख खोल ना। माँ। के हो गया माँ के? माँ सीढ़ियां पर तै पड़ गई, खून देखो। भाई, मैं गाड़ी आले तै फोन करूँ, तू माँ नै होश में ल्याण की कोशिश कर। कर, कर। दबाओ। माँ, मैं पाणी ल्याऊँ। बेरा ना कित रह गए, कितना टेम हो लिया उननै गयां नै, इब तक वापस भी कोनी आए, ना फोन ठा रहे। मेरा जी घबरा रहा बहुत। आ गए। के ढंग है माँ का? होश आया कि ना माँ नै इब तक? ना, इब्बे तो ना आया है। खून बहुत घणा बह गया अर खून चढ़वाणा पड़ेगा, अर खून किते मिल ना रहा, बड़ी मुश्किल हो रही है। खून? मेरा अर माँ का एक ही ब्लड ग्रुप है, मन्नै ले चालो हॉस्पिटल में, मैं दे दूंगी माँ नै खून। चाल तो फिर, अर घरां किमे पीसे धरे हैं ना, हाँ। वे ले ले, अर ताला लगा दिए। ठीक सै, मैं आऊँ। हे भगवान, तेरा लाख लाख शुक्र सै। चाल, लेट मतना करा। माँ, सिर ठीक सै एकदम? ठीक सै बेटा। माँ, तेरा बहुत घणा खून निकल गया था अर कित्ते खून ना मिल्या मन्नै। आखिर में प्रिया का खून मैच हुआ है, इसने दिया था खून। हाँ बेटा, मन्नै बेरा सै, डॉक्टर नै मेरे तै सारी बता दी। कोई ना माँ, इब आपनै खाट तै तले नहीं उतरना जब तक बिल्कुल ठीक ना हो जाओ। हाँ बेटी प्रिया, बहुत घणी शर्मिंदा हूँ मैं तेरे तै। मैंने तेरे पर बहुत घणे अत्याचार करे बेटी। मैं तो न्यू भी भूल गई थी कि तू भी किसे की बेटी है। बेटी, मैंने खामखा अत्याचार करे तेरे पे। आज तेरी वजह तै मैं जिंदा हूँ। हो सके तो मन्नै माफ कर दिए बेटी। माँ, किसी बात करे सै? तू बड़ी सै, मेरे आगे हाथ जोड़ती के सुथरी लागे सै? और बड़ा का हाथ तो आशीर्वाद देण खातर होया करे। देख्या माँ, ठीक मेर लिया कर तन्नै मैं मेरी भाभी की। हाँ बेटा, इसी गुणी बहू राम सब नै देवे। हाँ माँ, सही कह है। अर थम दोनों सासू बहू इब न्यू ए लाड प्यार बणाए राखियो आगे, ठीक है? हाँ बेटा, आज तै आगे ना हम सासू बहू नहीं, माँ बेटी बन के रहवांगे।